राजा ले जा, हाँ, अठीने। काकी, काका रे हाथ में खून आगो। ले बेटा, हाथ में। कां नी लागी थारे हाथ रे? छोरा, छोरा, जई जा कपड़ा लेने जा, पट्टी बांधो ने डॉक्टर ने फोन करजे। छोरा ए, नी लावणो की, नी करनो डॉक्टर ने फोन। थारो कोई दिमाग खराब है को, हाथ तो खून आवे रियो है। हाँ तो सो आवे तो मारे खून, मारे खून आवे जणे थने दिखे, थने तकलीफ है। थे पतंग उड़ावो जणे किता पक्षी कटे, किता पक्षी मरे, कितो रे खून आवे, थने ठा है? थोरी इन पतंगों कटियों पसे खून तो इणो री आवतो वई नी, दर्द तो इणो नी वेतो वई नी। अपणे घर परिवार वे के ज्यूं इन पक्षियों री घर परिवार वे, और ई घरे कोई न कोई वाट जोवता रे। बाकी ये बेजुबान पक्षी बोल ने कह ही नी सके। और अणमू कित्ता पक्षी एड़ा है जिणों रे नन्ना नन्ना बिचिया है, और वोरे दोना पाणी हारू एक घरूं बारे निकले ने थोरी पतंगों कट ने मर जाए। वे बिचिया वटे वाट जोबो हीज करे के मोरा माँ बाप गिया है जको कीं न कीं खावा हारू लेना आई। वण बिचियों ने यूं ठा कोनी के आ इंसानों री दुनिया है और आज रा इंसान ने दूजो रो दुख हूँ कोई मतलब हीज नी है। हकरोत कोई नवी तो सलू वी कोनी। मैं तो कदी मोर वडेरों ने यूं पतंगों उड़ावता नी देख्या। हकरोत रे दिन दान पुण्य करनो चाहिए। मैं गियो तो गायों ने गोळ नोकन आयो। बाकी थू ए पतंगों हलाई, कोई पक्षी कटगो वई तो मारे गायों ने गोळ नोक्योड़ो काई मतलब निकलियो है? वाह फलोण जी, माती गलती वेगी। मैं आज रे पछे कदी पतंग नी उड़ाऊला। थे सही कियो कि आपो रो जीव वे जो अनो रो जीव वे। वाह, हमें छोड़ो, मारी गलती वेगी, आज रे पछे कदी नी करूं। थोरा हाथ में घणो खून आ रियो है, हालो पट्टी करो नीचे। ला हालो टाबरियो। अरे मारे हाथ रे में खून आयो तो थू पट्टी करे तो है, और कोई पट्टी करणी है? हैं? अपर एक दिन रे मजा हारू एड़ा काम क्यों करना? ए लिया रे डेरा डोंडा नीचे हैंग।